माई ताकद छ। कोनी काई? असे पद्धतीती मेरे सज्जनो, आपल्याला एक दन छोडन जायेर छ। कोट्यावधी अब्जावधी जरी वेगे तो आपल्याला एक दन छोडन जायेर छ। जरूर। कोनी काई? हाव। बजरंग महाराज। हा। संत एक ठिकाणी साधू संत मेनेम उपदेश करत छ। ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही। वा, वा। ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायाचा बाजार जगामध्ये आपला कुण नाही। जवर कुडी तवर प्राण्या भलतीच भोगावी, जाईल कुडीतून आत्मा निघूनी तेव्हा कुणी नाही। मेला मेला म्हणूनी सुटणी रडण्याची घाई, मांडले तीन गवऱ्या पाणी ठेवला लवलाई। घातली आंघोळ कुठे भिजला कुठे नाही, मसनामध्ये नेऊन पोचले तेव्हा कुण नाही। वा। बाप रडतो पैशासाठी पोटी पुत्र नाही, भाऊ रडतो भावासाठी मला भुजन नाही। बहेन रडती चोळी बांगडी अंतरली बाई, बायको रडते 13 दिवस मग विसरूनी जाई। वा वा। काई साथे मायबाळे कोनी, ध्यान करा। हाय नी। हाई कमाई आपणे सातेर माई जेम हिसो पड्याळो कोनी। हाव नी। कारण वेळ छ आणि वेळेर माई आपल्याला साथ लेर छ, हीच आपण खर कमाई जीवनेर छ। करम भजनेन सुरुवात करा। संत विश्वर्ष भगवान की, जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। दया धुड़े बजाए वालो। एक दन काळ सेन गाए वालो राम। वा रे वा रे। एक दन एक दन। बोल, बोल। पकडन सदा ले जाया। जय हो। एक दन। हा। संत केलाग, ई सोनेसरीको जीवन एक दन माती मोल वेवाळो, ध्यान देन सांभळो। हावनी। सोनेसरीको नरदेह माती मोल वेवाळो छ, संत केलाग। देह मातीत जाणार, देह मातीत जाणार, यासी काळोबा खाणार। वा, वा। माय बाप, मासी थोडा बोलो मत नी। हा, सांभळो दशे, गणित दुरीती आयचा। लक्ष करो, लक्ष थोडासे। 20च मिनिटं सन, महाराजेर भजन आपणे शेवट करेल छ। हा। देह मातीत जाणार, यासी काळोबा खाणार। वा, वा। कोनी काई? हावनी। कराको काळाव जाय, अन ये मायरो, हा, ई पिंजरे मायरो रागू करा झल्लो जाय, ठेपो लागे कोनी। जरूर। तम क्यो महाराज पिसावाळेन काई ले जावो कोनी काई? बापू कन कतरा पिसा वेते? घणे। आज भी छ। आज भी छ। मासी थांब नी। करत ये बापू कन पिसा वेते न आज भी छ। वा, वा। पण पिसार काई कमीच काई? छेनी। पण संत केलाग एक ठिकाणी, तारे घर सोनेर पलंग, जागेरे जता बेल जाणो। तारे घर चांदीर पलंग, जागेरे जता छोड जाणो। एक दन। कायच कोनी केनी। अंगच काळो छु। केनी तर काय कोनी। हा? हा। देह मातीत जाणार, देह मातीत जाणार, यासी काळोबा खाणार। वा वा। कोनी काई? हाव। हो। तुझ्या घरी आहे चांदीची पलंग, तुझ्या घरी आहे चांदीची पलंग, तो जाग्यावरी राहणार। वा वा। देह मातीत जाणार, जाणार, यासी काळोबा खाणार। आई बाप, बहीण बंधू, सगे सोयरे संगे नाही येणार। वा। देह मातीत जाणार, जाणार, यासी काळोबा खाणार। नामा म्हणे तुझी लीला, नामा म्हणे तुझी लीला, जन्म मिळणार नाही पुन्हा, देह मातीत जाणार, यासी काळोबा खाणार। तम क्यो महाराज, बापून काळ झल्लेगो। म तो केरो छू, बापू मरो कोनी। हवनी। मरण माझे मरून गेले, मजला केले। बापूरो अंबर छ। छ, छ। कोनी काई? हवनी। बापूरो खरोखर आत्मा तो मरेच नी, अंबर छ। कोनी काई? ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निदान। वा। आत्मा मरेवाळो छेनी, ई संतेर प्रमाण छ, पक्षी कुडी मरगी। कोनी काई? हवा। खरंच संत केला की एक ठिकाणी मेरे सज्जनो, पण देह मातीत जाणार, यासी काळोबा खाणार। एक दन काळ खायवाळ, पण नेमका करिया काय बा? एन काही उपाय छ काई? वा वा। छ। कारण मारे अंगा सावध वे जाओ। मारे अंगा मारे अंगा। मारे अंगा। मारे अंगा। सावध व्हेयेर महाराज, पण कना दात पड जाय जना, दकाव कोनी जना, हवनी। हातपग काम कर कोनी जना, सारी घरेवाळ कटाळ जाय जना, घरेवाळ करा कटाळस। बुढे जाय। कवडाई मनक्या कोट्याधीश रे तर धर्मपत्नी शेवट ओर वाट देखस मरेर। हवनी। करा माटी जवानीम रेछ। हवनी। कमावता रेछ। मोटो पिसावाळो लीडर रेछ। ओर आंग आंग करस, पोया कर दो काई, चाय कर दो काई। हवनी। घरेवाळ। कना लगू शक्ती। पण संत केला की एक ठिकाणी ध्यान सांभळो। जन हे सुखाचे दिले घेतल्याचे अंतकाळी नाही कुणी. वा। झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती, सांडोनिया पळती रांडा पोरे. शाबास। बैल म्हणे खर मरता तरी बरे, नासविले घर थुंकोनिया. वा वा। हाई मुद्दो छ। आणि येनच के लागे मरणा आधी एक दन तो मरेर छ, पण काई करेर छ भा? सावध हेर छ। सावध हेताणी मरेर छ। कोनी काई? हाव। सावध कुकाई? नेमका सावध कुकाई हेर छ? कुकाई? हा, जतलगू शक्ती छ भगवानेर भजन करलेर छ। वा वा। सारासार विचार करा उटावटी, नाम धरा कंठी विठोबाचे। वेळ समय ही वेळ छ। हा, बुढापणेम तोन सावध हेताळो कोनी। कोनी। बुढापणेम सावध हेता काय बापू? वेताय नी। कोनी वेतावा। कारण भजन केरो, ध्यान देन सांभळो। मारे अंगा सावध वे जाणो। जय हो। मारे अंग सावध वे जाणू। तो तारो हित कर वेलुरा। मारे अंगा। मारे अंग सावध वे जाणू। सो तारो हित कर लेलू मारे अंग। मारे अंग। मरणाधी सावध व्हावे, आपले हित करून घ्यावे। हा, हित ते करावे देवाचे, चिंतन करुनिया मन एकविध. कोनी काई? ये मन है ना, जो मन जिंको ईश्वर सिंग बापू. जरूर. कोण जिंको? ईश्वर सिंग बापू. मन घ्या हाती अन तोच गणाचा गणपती. वा वा. कोनी की आपलो मन कत छ? हा? आपलो इंद्रिय ताबेर माई छेनी. छेनी, छेनी. आणि जो इंद्रिय ताबेर माई लिदो, ऊ संत बणो. जरूर. एक प्रमाणचं ध्यान देन सांभळो. कशाला काशी वा. कशाला काशी जातो रे बाबा, कशाला रिकामा फिरतो. वा वा. कशाला रिकामा फिरतो रे बाबा, कशाला पंढरी जातो. संत सांगतात ऐकत नाही, इंद्रियाचं ऐकतो. वा. कीर्तनी मान डुलवितो, कीर्तनी मान डुलवितो न बकरे कोंबडे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. हाय ईश्वर सिंग बापू आपल्याला कोण शिकाय? जो ईश्वर सिंग बापू आज अनमोल शब्देरो आपणेन शिकान चलेगोच, पण वो शब्देरो पालन करू लागिये. हवनी. वो धर्मेर पालन किदे. धर्माचे पालन करणे पाखंड करणे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, ऐसे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. वा वा. ई बीज जर लगाडो तो ईश्वर सिंग बापू लगाडो. कोनी काई? कारण भजन केरो, ध्यान देन सांभळो. हा. हो, असो एक दन आपणेन सोडन जायेर छ. वा वा. आणि से जागे पर रेवाळो छ मायबाप. कोनी काई? मारे आंगा जावा रे जावा. मानवेरी उत्तम काया, येन भटक भाय सवाया मारे. मारे आंगा. पछ का कोनी केला की बैलाची उत्तम काया, शेळीचे उत्तम काया? साधू संत केला की मानवाची उत्तम काया, मानवाची उत्तम काया, जन्म घालू नये वाया. वा. मरणाआधी सावध व्हावे, आपले हित करून घ्यावे. आणि शेवटेर चरण नेमकंच हो. साधू संत केला क मेरे सज्जनो, हो. ए मारे आंगा जावा जावे. मारे आंगा. नामा केरो मानव जलमा, सर्व योनीमधी उत्तमा. मारे आंगा. नामा म्हणे मानव जन्म सर्व योनीमधी उत्तम. से योनी कतरा तरी ये पृथ्वी तलेर उपर योनी कमी छ काई महाराज? 84 योनी. वा वा. बरोबर छ? हावनी. 9 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्यावा, 10 लक्ष भोगावा पक्षामध्ये. 9 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्यावा, 10 लक्ष भोगावा पक्षामध्ये, 11 लक्ष योनी भोगावे जल, पाणी. शाबास. 20 लक्ष योनी कीटकामध्ये घ्यावा, 30 लक्ष योनी पशूच्या घरी, 4 लक्ष योनी मानवा भितरी, नामा म्हणे नरदेह नरा, जीवाचे मातेरा केले पुढे. बाबा, कतरा तरी योनी माईती आपणेन मोकळे छ, मोकळे कुह्या. विठ्ठल नामाची बांधूनी सांगडी, पाहुनी जाहू पलीतडी. नामेर तुंबडी ईश्वरसिंग बापू बांधो, जंतवर वाजा वाजरोच. आपण 13 दनेम भुला जावाचा. हाव. हाय बापू, 17 वर्ष गेस. भुलाय कोणतीस. हमार गामेम एक पटल्या मरगो. केरी पंक्तेम जायवाळो छेनी. वा. केरी वायाप जायवाळो छेनी. केरी तेराप जायवाळो छेनी. अन पिसावाळो खूप, पण केनी दान धर्म रप्यार करेवाळो कोनी. चिकट, चिकट. खडूस. ध्यान देन सांभळो. वा. हाय बापूर 17वी पुण्यतिथी छ. नाम केरी व्हेनी, भजन केरी व्हेनी, पुण्यवंत व्हावे न घेता सज्जनाचे नावे. वा. भजन केरी घर व्हेनी, भाग्यवंत मनुज या, शरण गेले पंढरीराया, तरले तरतील हा भरवसा, नामधारकाचा ठसा. नामेर शिक्को छ वोकन। वा। आधार कार्ड झेरॉक्स छेनी, ओरिजिनल छ वोकन। पासबुक ओरिजिनल छ वोकन। अन खाते पिसा जमा करन चले गोजू। हा? खाते बी 1 रुपया छेनी, मॅनेजर कन जारस, पैसे है का? थोबाडेम कोण मारता काय? हा? एक झिरो, झिरो। आणि मॅनेजर कन जारस, पैसे, कुठे पैसे? खाते पिसा लागायचं, तोन पुछवायचं कोई। पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देशील, यम करवील आणि कोण सोडवील? काय उत्तर छ आपले कन? काय उत्तर छ? उत्तर छ आपले कन? येर बांधो कोर नाको, बांधो कोर करून खेत बडा नाको। येर छोरी सगाई तोड, वायाम भाटा मार, मंदिरेन दान छेनी, आरथळा। हाई पुरावा छ आपले कन। कोनी काई? कारण संत केलाग माय बाप। हा, भजन केरी घर होयनी। भजन वच केर घर। भाग्यवंता घरी, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। कोनी काई? जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हरीचे नाम दुर्लभ केला, किंवा परी नाही मिळे साधू संत। वा। पण मर्यांग सावध वीजाव, मर्यांग सावध। वीजाव। उ कोसला जो कोसला, कोसला घर बांधच घर। हाव। उ घर तयार करनाकच घर। वा। पण जतेन वन जायरच ऊच दरवा बंद करनाकच। अन आतकन आपण हानुच संसारे माटक रेस्या। कोनी काई? पण संसार माईती वेगळो, वेगळो निघलो, वेगळो। वेगळे निघा, वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा। हा, ईश्वरसिंग बापू संसार किदो। पण कुणसो? हाई मोटो, मोटो प्रश्न छ। हा। असोनी संसारी जीव वेग करी, अरे वेगेती संसार वच। जरूर। वा। या तसे प्रमाणिक लोक छ। राजहंस भुंगा छ, दी भुंगा। एक भुंगा जकोळो फुलेर माई भरान भरान से वोर सुगंध लच। आणि एक भुंगा पांदी माईर भुंगा बार क्यारस। उलटो गोटी चलाव। हाव, टेकडा सम। हा? हाव नी। रुनु झुनु, रुनु झुनु, रुनु झुनु रे भ्रमरा। सांडी आवगुनु रे भ्रमरा। आ, सांडी आवगुनु रे भ्रमरा। ओ जांभळे माईती लुणी काढली ते संत। वा। आणि लुणी माईती काय काढली ते? घी। कराशी काय आता? नेमकं। तुम्हाला तो डर लागरो, धक्का रे। येती तो डर लागरो, पण देखो ते मुंडो। महाराज समारो। दुधेर माई लुणी छ, पण काई हलवण लाग्यो। एक भजन छ। लुणी, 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 कर दुया एडी लुणी। लुणी, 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 लुणी। लुणी, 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 लुणी। लुणी, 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 लुणी। लुणी, लुणी। दुधेर माई जरा लुणी। दुधेर माई लुणी छ। ओमा फेराना देनानी। लुणी, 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 लुणी। लुणी, लुणी, लुणी। लुणी लुणी, ओम काढतू आयेनी नुणी। दुधेर माई छ लुणी, पण काढतू आयेनी। कोनी काई? वा। वोज दूध, वोज लुणीर माई घी छ, पण तपातू आयेनी। तपेविण देवता दिधल्याविण प्राप्तम, गुजेविण हित कोण सांगे। संत तपे आंगड्या तपे। आपणेन किदे काई हो? ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे, तेने पथ्य सांभाळावे। काईतरी पथ्य हेणू नी आता। छ, छ। छे काई पथ्य? छेनी। नामा म्हणे केशव राजा, केला नेम चालवी माझा। आपणे कन नेम छे, नेमेर बंधन तोडरे छा। काई कररे छा आपण? नेमेर उल्लंघन कररे छा। अन जे नेमेर उल्लंघन करतो हणो, ऊ काई तपेवाळो। पण संत केला वो नेमेर पालन किदे अन जगेर हिते सारू रात दन घसाय। तुका म्हणे गुण चंदनाची अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन। लुणी छ, पण काढतू आयेनी। तमार हमार कन भगवान छ, पण वळखू आयेनी। पण संत दकाळस। वा। यावत धासेती कत राम छावो, सोनेती पीळो माईरो राम छावो। यावत धासेती कत राम छावो। यावत धासेती। यावत धासेती कत राम। यावत धासेती। साटारे माई छ देख लुणी। येन हृदयेमा चक्रपाणी। साटारे माई छ देख लुणी। ये हृदयेमा चक्रपाणी। पच वोरी कत वळख छाय। चालू यावत धासेती। साटारे माई छ देख रस। येन हृदयेमा बेटो विसवरस। साटारे माई छ देख रस। येन हृदयेमा बेटो विसवरस। पच वोरी कत वळख छा, सोनेती पीळो। चाल यावत धासेती। हा हो, पण कत छ? संतेर परमाण छ, ध्यान देन सांभळो। काडीमोडीचा पिंजरा केला, काडीमोडीचा पिंजरा केला, आत राघू बैसविला। राघू मोठा ज्ञानी गुणी, रोज बोलतो मंजुळ वाणी। बाबा, तारेच कन छ पण देव आहे तुझ्यापाशी, पण तू जागा चुकलासी। कोनी काई? यावत धासेती कत राम छ, अन सोनेती पीळो माईरो राम छ। कती जार गरज छेनी, कारण संत केला ग। हा, हो, यावत धासेती कत राम छ, सोनेती पीळो माईरो राम। वा, वा। दुधेरे माई छ देख लुणी। येन हृदयेमा चक्रपाणी। दुधेरे माई संतेर गरज छ। गुरु तेथे ज्ञान, गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आती जैसे। गुरु चाय जीवनेर माई माय बाप। काई चाय? गुरु। आणि जो ईश्वरसिंग बापूर जे शिष्य हेणो, आणि शिष्य छ करन तो जना महाराज के लागे, खरो एक अनुभव वात छ महाराज। हमारे तांडे कन एक तांडो छ, कट्टर भक्त ईश्वरसिंग महाराज। पेनार काळेम झुपडा र, सत्य वात छ न काई, हे तेज रूप। पेनार काळेर माई जत बापूजी जेवण किदो आणि बाहेर निकळे टाइम आड्या मातेन लागो। जा बेटा, लागे तो रे, तमार माडी बन जाय। वाह। आज 50 कर्मचारी ओनोर घरेम छ भ्याव। आणि जे बापूर निंदा किदे काई, आज ओनोर कडी छ तमार भागे, तांडेर नाम कोनी केळो। कडी, कडी। अखंड संत निंदती, अखंड संत निंदती, त्यासी म्हणावे दुर्जनाची बुद्धी। जो संतेर निंदा करछ, ओन विषारी विचू केवण लागे, विषारी। आणि जो संतेर सेवा किदे, ओ पर विश्वास रकाडो। अरे भोळी भक्ती करो, पण विश्वास संते पर रकाडे, आज लाल बाल छ भ्याव। कारण ती कडवार भजन छ, म थामेवाळो छू शेवट। आपले डॉक्टर साहेब हमार घण दने भेट वीस। म यूट्यूब पे देख मेलो छू, पण आज साक्षात हमार भेट वेगी, मार काहीतरी भाग्य र। आणि डॉक्टर साहेब काही आचो हुशार छ, ज्ञानी छ, सारी वाते ओकन छ। कारण सेवा भाया नंगारा बजाय करन एक दी कडवार शेवटेरो भजन लचून मार कार्यक्रम थांबवजो। गळे माई माळा, हातेर माई टाळा रे। नगारा बजायो भीमारो बाळा। गळे माई माळा, हातेर माई। गळे माई माळा, हातेर माई। गळे माई माळा। 11 वर्षारी होई मुरादी। सगे मामेला गोगी राती। गळे माई माळा, हातेर माई। गळे माई माळा, हातेर। सावळी देगा होरी मुरादी। सगे माई मेला गो होरी गिरादी। गळे माई माळा, हातेर माई। सगे माई माळा, हातेर। अरे केरी कीर्ती वेनी। जो बापेर वचन सांभळच नी बेटा, हाई कार्य घडन लावस। साहेब हेन बी पुण्य लागस, पिसा कमायन बी पुण्य लागस। प्रारब्ध, प्रारब्ध लेताणी आयाचा आणि कर्मेरो फळ लेताणी जावाचा। ओन लागच, प्रारब्ध लागच। मोटो कोई हेनी, पिसावाळो कोई हेनी। आपण कसं ऊ गरीब छ न ऊ श्रीमंत कुछ। जे जे लिहिले संचिते ते न चुके। कल्प। बरोबर छ? वा, वा। केरी दोष न देणो। आपणो साहेब छ तो आपणेन अभिमान चाय। तिथे कोनी काई? एक मराठा। बरोबर छ? आपण करा छा, आपण करा वेवाळा छा। विहानी। पण एक तमेन म धन्यता दूचू मार मोडकी वाणी माईती मामा। विहा। तम असो एक जतन कर मेलो छो की ईश्वरसिंग बापून तम जतन कर मेलो छो। हमार बीड जिल्हा सामू 65% लोक छो। पण तम जतन कर मेलो छो, जतन। जसो बाप कमान कमा नाकच खेतवाडी गाडी बंगला न बेटा सांभाळच, जो ई तमार जे भाग छ नी, तो ईश्वरसिंग बापून तम जतन कर मेलो छो, हाई मोटो तमार कार्य छ भ्याव। हाई तमार मोटो कार्य छ। सांभळी दे हम भगवानगड, म्हणजे नाम कोनी रकाडेर, म्हणजे संतेन आबे लोगुई नाम रकाडो कोनती। का की वनूर उपकार जगे ऊपर छ, आपणे कंती तरी, आपणे कंती काई मांगे हो। ई संतेरो माल छ न आपण येटरे जा। पण ई गड छ, ऊ गड छ, ऊ गड छ करन प्रत्येक समाजेर मा एक गड छ, पण आपणो एकच गड असो छ की वन का सोमगड। अमरगड। वाह। जत आता आवगे अंबर व्हच। जत आता आवगे काही मत मन विसर आपणो शिवचरण बापू। म आस करू हे कार्यक्रम। हा, तो गळे माई माळा, हातेर माई टाळा रे। जय हो। ए, सराशी।